आर्ट्स के कोचिंगवा पढ़े जइबै भैया जी कि हम राजीव आर्ट्स के कोचिंगवा पढ़े जइबै भैया जी। पढ़े जइबै करबै जी कि हम राजीव आर्ट्स के कोचिंगवा पढ़े जइबै भैया जी। हम बिहार बोर्ड के तैयारिया करे जइबै भैया जी। ए भैया हम जइबै इनखर बड़ाई करे गाँव के लइकावा जी। हफ्ते में लेबो हखिन सबके परीक्षावा जी। ए भैया सुनहु इनखर बड़ाई करे गाँव के लइकावा जी। हफ्ते में लेबो हखिन सबके परीक्षावा जी। संडे से मंडे हमारा बोलैलखिन भैया जी कि हम राजीव आर्ट्स के कोचिंगवा पढ़े जइबै भैया जी। हम बिहार बोर्ड के तैयारिया करे जइबै भैया जी। ए भैया समझ लो इनखर कोचिंगवा में भीड़ रहे भारी जी। नमवा लिखावे खातिर होवे मारा मारी जी। साथे चल के नमवा लिखा दे हो भैया। सर के कोचिंगवा में भीड़ रहे भारी जी। नमवा लिखावे खातिर करे मारा मारी जी। साथे चल के नमवा लिखा दा भैया जी कि हम राजीव आर्ट्स के कोचिंगवा पढ़े जइबै भैया जी। हम बिहार बोर्ड के तैयारिया करे जइबै भैया जी। ए भैया समझ लो राहुल विद्यार्थी के भैया मनला कहानवा जी। पढ़े के हक हमरा बहुते अरमानवा जी। ए भैया मान लाना राहुल विद्यार्थी के भैया मनला कहानवा जी। पढ़े के हक हमरा बहुते अरमानवा जी। साथ में छोटका भाईबो के ले जइबै भैया जी कि हम राजीव आर्ट्स के कोचिंगवा पढ़े जइबै भैया जी। हम बिहार बोर्ड के तैयारिया करे जइबै भैया जी। ए भैया समझ लो।